आई एक बार फिर से माई के नवरात्र में काशी मीरा की धरती पे माई के गुणगान करे खातिर हम लोग आयल बानी। पिछले 4 साल से लगातार 9 दिन माई के पावन ज्योत जरावे खातिर गोविंद लाल विश्वकर्मा और उनकर धर्म पत्नी श्री पूजा विश्वकर्मा आयल बानी और हर साल माई के 9 दिन तक लगातार यहाँ माई के ज्योत जलेला। आज आप लोग फिर से माई के दरबार में अपन हाजिरी लगाएं। एक बार प्रेम से बोल दो साचे दरबार की। एक बार प्रेम से बोल दो माई विंध्यवासिनी की। दे दो रे बजजवा, दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। मंगले रहनी हम मनौती जाइब माई के दुआर। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा। आयल सने सवाबा माई जी के धाम से, ललना बुलौले बानी जाने कौन काम से। आयल सने सवाबा देवी जी के धाम से, ललना बुलौले बानी जाने कौन काम से। जाई के देउढ़िया पे करवई जय जयकार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा। सवा किलो अड़हुल के गजरा बनाई के, शीतला भवानी माई के दुआरा पे जाई के। सवा किलो अड़हुल के गजरा बनाई के, शीतला भवानी माई के दुआरा पे जाई के। रुचि भगवती माई के करबई सिंगार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार। दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटेदार।
बजजवा। सुख दुख सुनाइब हम हूँ माई के भवन में, ललसा लगल बाटे दर्शन के मन में। सुख दुख सुनाइब हम हूँ माई के भवन में, ललसा लगल बाटे दर्शन के मन में। गावेले भगतवा माई के महिमा अपरंपार, दे दो रे बजजवा, एगो चुनरी गोटे